मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हो। नारी देख के नारी मोहही, बल्कि अउ दुश्मनी हो जाही। कोनो बने पहिर के रेंगथे त मिट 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 करत दुखही। एकरेच कर होही या, बल्कि अउ दुश्मनी हो जाही। मई लोगन ला देख के मई लोगन मोहही, नी मोहाय। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस। अउ जब ले रत्नावली आ गे नहीं, माया झपा गे ददा। गांव के मन कथे, अब महाराजिन आ गे जी, रंधइया गढ़इया। अब महाराज ह बने कथा सुनही, काला कथा सुनही, वो तो बेथा म भुला गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे? हाँ, कहाँ कथा कहानी ददा, रत्नावली के प्रेम में अतका आसक्त हो गे, 2 साल ले तीजा नी भेजिस। 2 साल ले तीजा नी भेजिस रत्नावली। तुमन ल भेजथे नहीं तीजा? तुंहर हुलसी मान कथा, वो तुलसीदास ले बने हे ददा। कइसे? 2 साल ले तीजा नी भेजिस। ओकर सारा आय गा हरी सुख। भांटो कथे, काय हरी सुख? झोला म ठेठरी परे हे जी। अब तीजा ले बर आय कथे, तोर झोला के ठेठरी ल धर अउ घर जा रे। एक सरवा हे हमर, गरवा गाय कोन बांधही कहाथे। 2 साल ले तीजा नी भेजिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीसरा साल फेर पहुंचिस तीजा के मौका। हाँ, ओतकी समय तुलसीदास के नगर डहर जाती हो गे, हरी सुख के तीजा लेती आती हो गे। रत्नावली चौनी मारत रहा। घर में आइस त पूछे लग गे, हाँ दीदी, आ हरी सुख आ, बइठ बइठ। कइसे आय भइया? तीजा ले बर आय हंव दीदी। ते कार आ होबे भइया, तोर भांटो नी भेजे तेला जानत हंव। कहे लग गे, दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, ते ओकर मुंह देखे नी पाबे वो। ये गांव चल दे दीदी, अब महतारी तबियत खराब हे कहिके सुनहूं, त तुमन चुपे रहू। कोन हे हव कथे ते? दाई तबियत खराब हे कहिके सुनबे त चुपे रहिबे? रो डारिस गा रत्नावली। हरी सुख, बइठ भइया, जाहूं किहिस। कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस, परोसी ल बता दिस, बहिनी, महाराज आही त बता दुहू या। हाँ, मैं मैहर जात हंव, मोर माता के तबियत खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये हरी सुख अउ रत्नावली के जाती हो गे। अच्छा चूरे पके ततका जुवार तुलसीदास पहुंचे गा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन, सुबह शाम बोल बंदे। रत्ना, ये रत्नावली, वो तो संखरी लगे, खसक गे रत्नावली। ये रत्नावली किहिस त परोसी निकल गे, महाराज, बोरोर बोरोर झन चिल्लात। कहाँ गे रत्नावली? कथे, ओकर मैहर गे हे। अरे, बिना पूछे चल दिस, मरे जिए के जुवार तोला खोजत रही, ओकर महतारी के तबियत खराब। संखरी ला ठेल लेतिस गा तुलसीदास। रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहाथे। देख, संखरी नी हेरिस, भादो के महीना हे ददा, बइठ गे उकरा, अब बादर गरजे लग गे। चिड़िरी, हाँ, बादर गरजत हे, पानी बरसत हे। त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे। हाँ, गड़ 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 गड़, गड़ गड़ गड़। पहिली अब्बड़ पानी गिरे, अब के पानी हे, अब तो ठिकाना नी परत, अभी पानी हे, पानी सिटिर सिटिर गिरत रे। पानी, वो पूरा सावन ल नहका देथे उसने। अब पहिली के पानी हे, अब बादर बरसा बरसे, त गा, नदिया पूरा आ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरे बरसात में तुलसीदास महाराज, रत्ना, मोला तोर से मिलना हे। पानी पूरा नी देखत हे। कइसे? हाँ, पानी में खुसर गे ददा, अतका पानी में। अउ गिरते, अतका अउ गिरते, मुड़ फुलिस, ए बाबा, मर जाहूं रत्ना। ये गंगा ल कइसे पार करंव मैं हा? मोला तोर से मिलना हे। हाँ, बादर गरजे लग गे। गड़ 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 गड़। हाँ, अब बिजली मारिस ना, हे नी, त एक ठन, हाँ, मुर्दा बोहात आत रहे, मुर्दा, लाश। पहिली पानी पूरा आथे, ते में नी जाना चाहिए। कई ठन मटेरियल बोहात आत रथे। कइसे? वो मुर्दा कोन जनी माटी देवारी ते उखन उखनी बोहात आत, अउ सदगति मरे तेकर सम्मान हे, दुर्गति होगे तेकर का सम्मान? कइसे? वो लड़ेर दे गा। मरे हे ते कइसे रही? अड़ गे रहय, बोहात आत हे, ओला तुलसीदास देख डारिस, "वाह रतना, मैं मया करथों त अइसने तहूँ मया करथस हो, त तो डोंगा भेजे हस," कहत, वो डोंगा हे तोर आँखी नइ दिखत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्याने नइ हे ना, कइसे? ओला त रतना के ध्यान हे, वो मुर्दा ल का जाने वो? कइसे? हाँ, मुर्दा लड़े रे रहय। वो चले आत रहय। त मरही ते बने दिखही वो। हमन नान नान रहेन त पढ़त रहन, अउ पढ़ के आत रहन, त एक झन डोकरा फांसी हो गे रहय, अउ फांसी होए ते ह झूलत रहय। करत, हमन अच्छा झूलथे यार कहत हन। अउ ओतका जुवान बने लागी देखे के जुवान। हाँ, भात खा के सुते रात के तहन। हाँ, करिस वो। मैं 5 दिन ले नइ सुते, उ दिन ले मैं नइ जांव। ओतका फांसी होए कथे जा, तो नींद खराब करबे जाती ही। कइसे सदगति मरे तेकर सम्मान अउ दुर्गति का सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मुर्दा बोहात आत रहय ते डोंगा के ओकरे ऊपर चघ गे तुलसीदास। अउ डोंगा समझ के ओला खोवत खोवत नहाक गे, अउ नहाक गे त छोड़ नइ देतिस गा। कइसे? ओला तीर तुरा के वो ध्यान वापसी में काम आएगा कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश ला, अब पहुंच गे दादा, अपन ससुरार, आधा रात के बात हे। तुलसीदास चले ससुरारिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुरारिया आधी रतिया। तुलसीदास, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, ससुरार पहुंच गे अउ जा खटखटाय लग गे, "रतना, ए रत्नावली, खोल दरवाजा।" वो तो बादर गरजत हे, पानी बरसत हे, कहाँ कहाँ आवाज ला सुने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवान बिजली मारिस ना, त ये परवल, ये परवल एक ठन सांप लामे रहय। बड़े बड़े सांप होथे। हमन जगन्नाथ गेन त नंदन कानन गेन, ऊंचे देखे में किंग कोबरा सांप, इहाँ ल वहाँ सांड़ा देवता को पार। वो नंदी ल नहाक देतिस तइसने सांप, त परवल नइ नहाक दिही गा। उसने सांप लामे रहय, डोर सांप कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस हे तुलसीदास कथे, "वाह रतना, कपाट खोले झन लागे कहिके डोर बांध दे हस ओ," कहा। वो सांप के पूछी ल धर के चघ गे पटउआ डहर। कइसे? अब पटउआ म चघ गे, उतर गे, रत्नावली सुते हे तेकर मुसरिया म जाके बइठ गे। आधा रात के कोनो ल छी देबे, नइ घबरा जाही गा? तुलसीदास जइसे वो रत्नावली ल छीस हे, घबरा गे रत्नावली हा। "चोर, चोर, चोर" किहिस। अउ चोर किहिस नी, अउ रत्नावली कथे, "मार गारी खवाबे का? चोर नइ हों, तुलसी हरों तोर। अई, ते कइसे आधा रात के आगे महाराज?" वाह, मैं मया करथों तइसने तहू मया करथस हो, त तो डोंगा भेजे, टार दई नइ भेजन। चल तो देखाबे, जाके देखी तो लड़े रे। ई डोंगा ए, ये बुड़ जातिस ते तहू मर जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फाटक तो लगे रहिस कति ला। वाह, अब्बड़ मया करथस रतना, मोर बर डोर बांध दे रहे हो, चल तो देखाबे कि तो सांप लहुट गे रहय। कोन रे मोला खींचथे ते ह कहि। इति देखना सांप निकले हे, कोचक दे। इति नइ देखा, सांप निकले हे, तेला अंतेल देखथस। बड़े जान सांप। अउ सांप ला देखिस कथे, "देखे, ई डोर हे, चाब देतिस ते तोर प्राण निकल जातिस। धिक्कार हे महाराज, आपके प्रेम ला। मैं तो आप जीवन भर बर तोरे दासी हूँ। मोर माता पिता तोरे सेवा करे बर तोला दे दिस, अउ एक रात बर मोला त्यागे नइ सके।" ब्राह्मण घर जनम धरे, संत महात्मा के संगत में रहे, वेद के बड़े जान प्रवक्ता हो। कइसे? अउ एक रात बर मोला त्यागे नइ सके, हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो, अपन प्राण ला सौंप देव। ये लाश बुड़ जातिस ते तहू मर जाते, ये सांप चाब देतिस ते प्राण निकल जातिस। धिक्कार हे आपके प्रेम ला। अगर थोड़को प्रेम भगवान में लगाते त आपके बेड़ा पार हो जातिस। अइसे कहिस नहीं, तुलसीदास रो डारिस गा, "रतना, ते मोर गुरु बन गे हो।" अउ गुरु बन गे किहिस नी, तब कहे लग गे, "ते मोला भिक्षा, अउ आज ले मैं वैराग्य साधन करहूं।" रत्नावली रो डारिस, "वाह प्रभु, नारी कोनो गुरु नी माने, लेकिन ते मोला गुरु समझ गे, अउ मोर भाव समझ गे, ले, ले।" भिक्षा दी, अच्छा करम करहू त हमरो नाम रोशन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।